जय जोहार संगवारी, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मन स्वस्थ हो, मस्त हे। अउ आज हरे 7 तारीख, अउ आज जावत हन वोट डाले बर। ते डाल रहे? नहीं डाले ना, अभी डालबो। चला ता। तो मैं तैयार वैयार हो चुके हूँ संगवारी हो। ये वाला साड़ी बहुत दिन बाद पहने हूँ। तो चलो, माँ से भी मिलाथन अउ जाथन वोट डाले बर। आप मन डाले हो कि नहीं, कमेंट करके जरूर से बताओ। जय संगवारी हो, माँ से मिलो, बैठ चुके हैं गाड़ी में। जय जोहार संगवारी हो, वोट डाले जात हन हमन। तो संगवारी हो, वोट डाले बर जावत हन। अभी शाम हो चुके, शाम कन जावत हन। ठीक है, तो चलो मिलथन वहीं जाके। तो संगवारी हो, देख सकत हो, देख पेड़ में कितना आमा फरे, कितना आमा फरे। आ दे, अउ ये हरे स्कूल, जिहाँ वोट डालबो। संगवारी हो, हमन हा वोट डाल के आ चुके हैं, देख सकत हो। ये मोर दूसरा वोट है, तोर माँ? मोर कई वोट। अनगिनत, कई गिनती नहीं है। अउ पति देव भी आ चुके हैं, तो ओकरो करा सेल्फी लेबो। तो संगवारी हो, अभी हमन हा आए हबन, अउ कितना ज़्यादा, मतलब कि मौसम खराब हो चुके है। वैसे तो बीच बीच में दिन भर होवत रहिस मौसम ह खराब, अउ अभी पूरा काली घटा आ गे हे, काला बादल छा गे हे। अब मैं जात हूँ छत, तो दिखाऊँ आप मन ला कि मौसम कैसे है वैसे। और बहुत हवा चलत संगवारी, बहुत ज़्यादा। आज तो कपड़ा सुखाए परेशानी हो गे रहिस पूरा। तो देख सकत हो कितना काली घटा है, ये देख सकत हो। एमा थोड़ा नीला नीला दिखत, ऊपर ला देखो तो हाथ काला काला बादल। अब बूंद बांद चालू हो गई, एक बूंद गिरे हे दे। तो संगवारी हो, इतना जोर से कड़किस हे अभी, अउ एकदम से एकदम पानी चालू हो गया, देख सकत हो। करा टाइप से दिखत हे, लेकिन करा नहीं गिरत हे, एकदम ज़्यादा बड़े बड़े बूंद के पानी है। पता नहीं गिरही कि नहीं ते, अतना मौसम आगे तब भी, कई बार मौसम आगे भी बंद हो जाथे ना, लेकिन गिरही लगत हे वाला पानी है। अउ मोर फूल पेड़ मन के हालत कल दिखाऊँ संगवारी हो, आज पानी है तेकर नाम से नहीं दिखावत, भींग जाहूँ। तो संगवारी हो, खाना पीना हो चुके हे अउ आप मन ह देख सकत हो कि बर्तन के धोवत ले पूरा पसीना छूट गे अउ पानी गिरत उतना, तब भी से पसीना छूट गे संगवारी हो। देख सकत हो जो है, अब्बड़ गर्मी है अउ जब पानी नहीं गिरत अउ एकदम ज़्यादा नहा डरबे छेड़ा, ऐसे गर्मी रहिथे। अउ ये दे कपड़ा मन ह पूरा धोए हवं संगवारी हो, नवा वाला अउ घर में पहिरने वाला मन हरे ये दे। तो धोए नहीं रहे हव, एक साथ धोऊँ इसे कहिके। अउ गाँव चल दे रहे हव ना, तेकर नाम से अउ ज़्यादा। तो आज धोए हव, आज से पानी गिरे बर हो गए। खैर, सुखा गे रहिस तब तक ले, अउ एकदम ज़्यादा हवा गरेर करत रहिस हे, एकदम सुखवत भी नहीं बनत रहिस हे, उड़ावत रहिस सब। त एक के ऊपर एक करके कर दो, काबर कि वॉशिंग मशीन में सुखोबे, वॉशिंग मशीन में धोबे ना, तो फिर वो ह 10 मिनट बस लागथे। अभी गर्मी के दिन में सुखोए बर, तो फिर लेकिन ओकर फॉल है ना, जेन रहिथे तेन ह थोड़ा गीलाच रहिथे, तो फिर मैं ह छोड़ दे रहा सुखो के, तो सूख गए हे। तो चलो घरे आ लेता हूँ, तो ओकर बाद मिलता हूँ। तब तक के लिए आप मन ह, मैं घरे आवत हूँ, तेला एंजॉय करो। तो संगवारी हो, जेन ऑरेंज कलर के साड़ी पहने हो ना, तेन ह मोला बहुत अच्छा लगथे। अउ येला मैं रख दे रहे हो, एकदम मोटा है इसे करके, बाद में पहनूँ अउ कभी ऐसे करके। अउ गर्मी आगे त भूल नहीं पहनना चाहत रहे हो, तभी से एक दिन, मतलब कि आज, मतलब वोटिंग के दिन मन लागे कि यही पहनना चाहिए इसे करके, तो फिर मैं बहुत दिन के बाद ये वाला साड़ी ला पहने हवं। अउ पति देव ला बिल्कुल भी पसंद नहीं आवत रहिस ये साड़ी, मत पहन, मत पहन कहत रहे, तब भी से मैं अपन पहने हव, काबर नहीं पहनबो ऐसे करके। बाकी पहने के बाद इतना सुंदर लगत रहिस संगवारी हो, वीडियो में तो एकदम सुंदर लगत हे। आप मन ला लगत कि नहीं, कमेंट करके जरूर से बताओ। और जेन पहला वाला साड़ी घरियाव ना, तेन ह मोर भैया दे रहिस हे राखी में, वो बहुत सुंदर एकदम सॉफ्ट साड़ी है, अच्छा लगथे। और ये घरियात हे ना संगवारी हो, लाइनिंग लाइनिंग, तेन ला मोर छोटे वाली डेढ़ सास है ना, तेन ह दे रहिस हे, जब ओकर घर पहली बार गए हंव तब। और ना संगवारी हो, मोर करा कैसे इत्तेफाक से पूरे जितना भी साड़ी है, वो कैसे लाइनिंग है, लाइनिंग वाला लेवा जाथे, मोला मालूम नहीं रहा है, मतलब कि मैं ध्यान नहीं देवं, लेकिन ध्यान नहीं देवं, प्लस मोला ना वैसने वैसने टाइप के साड़ी मन ज़्यादा पसंद आथे, ऐसे लगथे मोला। अउ संगवारी, मैं ना अभी पूरा सॉफ्ट सॉफ्ट ही साड़ी पहिनत हवं। मोला ना मोटा मोटा पहिने के बिल्कुल इच्छा नहीं होवय। जतना पतला हो सके ओतना पतला साड़ी अच्छा लगथे मोला। अउ मैं हा मोटा मोटा जतना भी साड़ी रहिस ओला मैं रिजेक्ट कर चुके हवं, अउ जतना पतला हेबे ओला रखे हवं। अउ अब मोटा मन ला रिजेक्ट करे हवं तो साड़ी कम हो गे घर में पहिने बर, तो अभी नहीं खरीदों, लेकिन राखी टाइम रायपुर जाहूँ ना खरीदे बर, तो मैं जरूर से साड़ी खरीदहूँ पाँच छह ठो पतला पतला घर पहिने वाला। अउ ये लाइनिंग लाइनिंग वाला दिखत ना संगवारी हो, इतना अच्छा साड़ी हेबे। अउ 60 ग्राम वाला हरे, मोला बहुत पसंद आथे। एला मैं हा बाहर जाऊँ त पहिनव, लेकिन अब मैं घर में पहिने के चालू कर दे हव, तो फिर बहुत अच्छा लगथे। अउ ऐसने ही मैं अउ देखत रहे हव लेके, लेकिन ना उतना अच्छा प्रिंट नहीं लगिस हे मोला यूनिक टाइप के, तो फिर मैं हा नहीं ले हव। लेकिन राखी के टाइम जाहूँ ना तो जरूर से 60 ग्राम वाला साड़ी ना दो तीन ठो पक्का लेहूँ। इतना अच्छा लगथे, एकदम अच्छा लगथे संगवारी हो वो साड़ी ह। अउ ना ये हरा वाला गरियात हव, वैसने टाइप से ही पीला कलर के मोर साड़ी रहिस हे, ओला आप मन देखे हव, ओला मैं अब्बड़ पहिनव, मोला अच्छा लागे। लेकिन ना वो ना खीला वीला में ऐसे कोचका के ना चिरा गे, तो फिर गे संगवारी हो। अउ ना एक ठोक ना साड़ी जेन लाइनिंग लाइनिंग वाले के पहली गरिया रहे हव ना, गुलाबी साड़ी, वो एकदम डिजाइनर साड़ी रहिस पता है, लेकिन का होइस ओकर ब्लाउज रहिस ना तेन हा ना एकदम बिगड़ चुके हे, मतलब जेला सिलवाय ल दे रहे हव ना तेन एकदम घटिया तरीका से बिगाड़ दे, एकदम डिजाइनर ब्लाउज रहिस हे। तो आप मन ला जरूर से एक आध दिन दिखाहूँ संगवारी, एकदम घटिया तरीका से बिगड़े हे अउ मोला अच्छा नहीं लगे। वो साड़ी मोला बहुत पसंद हे, बहुत ज़्यादा पसंद हे, तो फिर मैं ओला अलग ब्लाउज में पहिन लेथव। बाकी आप मन से गोठियात गोठियावत सबो गरिया गे संगवारी हो, अउ बेडशीट भी बिछाहूँ। तो चलो आप मन हा व्लॉग ला एंजॉय करो। तो संगवारी हो, सब्बो साड़ी मन गरिया गे दे, 8 मिनट लागिस हे मोला। टोटल तीन तीन छः सात साड़ी, अउ वो अतना कन ला गरियाए बर 8 मिनट लागिस मोला। अउ संगवारी हो, ये बेडशीट ला भी मोला बदलना हे, काबर कि मैं कल रात कन आए हव, आज मैं नहीं बदल पाया, तो अभी बदल देथव। अउ मैं ना अपन एक रूटीन ला सेट नहीं कर पावत हव संगवारी हो। शुरू शुरू में ना मैं ना एक हफ्ता में मतलब कि बेडशीट मन ला चेंज करव, जरूरी हेबे, है ना? काबर कि धूल मिट्टी रहिथे, हमन ला भले पता नहीं चले, लेकिन ओमा धूल मिट्टी आ जाथे। कइसनो होय, पैर में चढ़ जाबे त कतनो मना करत रहा अपन आप ला, तब भी से चढ़ा जाथे। भले पैर में धूल मिट्टी हे कि नहीं हे, नहीं दिखे, लेकिन बेडशीट में आ जाथे ना संगवारी हो। तो फिर मैं हा वो रूटीन ला वापस लाए के कोशिश करत हव, लेकिन ना मैं भुला जात हव एक हफ्ता में चेंज करे बर। तो मैं हा अब ना आज से सोचत हव कि आज चेंज करहूँ, तहन पक्का हर हफ्ता चेंज करहूँ। अउ वैसे भी हो जाथे कई बार, गंदा तो नहीं दिखत हे, तो का बदलव वैसे करके, लेकिन मैं हा अब कोशिश करत हव कि गंदा दिखे चाहे मत दिखे, एक हफ्ता में मैं हा बदलहूँ, बेडशीट ला बदलहूँ। अउ तो चलो संगवारी हो, अभी बदल लेथव, बहुत दिन हो गए बदलाए नहीं हे। शादी मनाए ले चल दे रहेन, ओकर बाद आए हव, ओकर बाद 2-3 दिन रहे हव घर में, तहन फिर मैं हा अपन मइके चल दे रहे हव, तो 10 दिन ले मइके में रुके हव, ओकर बाद आए हव। तो चलो चेंज कर लेथव। तो संगवारी हो, मैं ह पतिदेव ला हेल्प करे बर बुलाए हवं बेडशीट ला बिछाए बर। अउ एला बिछाबे ना त अब्बड़ टाइम लाग जाथे, पसीना छूट जाथे। अउ एती जा, तान एती जा, फेर एती जा, फेर ओती जा, ऐसे ऐसे करके पूरा जमाए ले लाग जाथे। तो फिर एला बुलाए हवं, ऐसे में दोनों झन करके बिछाबो तो फिर जल्दी से हो जाही ऐसे करके। काबर कि जैसे सिलवट आथे ना, मोला बिल्कुल भी पसंद नहीं है, एकदम फाइन रहना चाहिए। ओला बतात रहेंव ऐसे ऐसे कर, ऐसे करके, ओला नहीं है तब भी से देख मैं कैसे अच्छा से जमा जमा के बिछावत हव। अउ ओकर साइड ला देख कैसे कोचर बोचर हो गए। अउ जेन एकर तकिया कवर हे ना संगवारी हो, तेन एकदम अच्छा हेबे, मस्त हेबे। अउ पूरा लुक ला दिखाऊं कहत रहेंव बिछाए के बाद, अउ पूरा लाइट गोल हो गए। संगवारी हो, ये दे, फिर से लाइट गोल हो गए। तो मैं हा व्लॉग के एंड करे बर मैं हा अभी मतलब कि मोबाइल उठा रहे संगवारी, फिर से लाइट बंद हो गए। तो चलो, इस जगह समाप्त करत हूँ आज के व्लॉग ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लागिस कमेंट करके जरूर से बताओ। जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दो। Bye bye bye.